ही जय जय झारखंड, ऊंच नीच पहाड़ बना, ऊंच नीच पहाड़ बना, नदी नाला, नदी नाला कतई सुंदर बहे, जय जय झारखंड हमारे। जोहार, योगेश कुमार महतो बटले आपने मन के एक दाव फिर जोहार आहे। आज हमरे पहाड़ बटे आ जाए है, गीत चलत रहे जय जय झारखंड, ऊंच नीच पहाड़ बना, नदी नाला कतई सुंदर लागे, हाय रे हमर झारखंड रहे। वाह का बात है, सचे कहे न कि हमरे कर बन पहाड़ नदी नाला टकाटुक कतना सुंदर आहे, कतना सुंदर आहे पहाड़ कर उद नजर। पहाड़ देवता सिंहबोंगा चाहे जे भी नाम से हमरे पहाड़ देवता के जानी ल, इकर खूबसूरती प्रकृति लागे लेके विशेष तौर पे हमरे के झारखंड के इसन बनाए है। अपने मन देखत होबा कि कन्हो नदी है तो कन्हो नाला है, कन्हो पहाड़ है तो कन्हो वन है, जे प्रकृति कर श्रृंगार करेला। हमरो कर नागपुरी में नागपुरिया समाज में वन पहाड़ कर बहुत महत्व है। काले की वन पहाड़ से जलायक लागिन, खाना बनायक लागिन, खाए पिए बनायक लागिन, काठी झोरी मिलेला, गरु छगरी चरेले जगह भेटाए जाएला। संगे संगे वन पहाड़ से और भी बरन बरन कर चीज बसुत बन भेटाएला। ये तो बात होलक पहाड़ कर। मुदा आज हमरे बात करब नागपुरी लोकगीत में प्रकृति गीत कर बात करब कि कैसन कैसन प्रकृति गीत मने भेटाएल, कैसन कैसन प्रकृति कर गीत मन कर रूप है। एगो पिया आज हमरे खास करके प्रकृति स्वरूप गीत मन के जानब। एगो पिया मधुमास में अपन प्रेमिका कर आसरा देखेला, कखन आबे एखन आबे तखन आबे नहीं आवे न। और कतना सुंदर प्रकृति कर रूप के वर्णन करके गीत में प्रस्तुत करे न। हम दो तीन कड़ी करो गीत के, आंबा मंजरे मधु मातल तैसने पिया मोर मातल जाए। बड़ा जोगिनी कहेला, का कहेला कहती आंबा मंजरे मधुमा तलय हो, आंबा मंजरे मधुमा तलय रे तैसने पिया मातल जाए, रे तैसने पिया मातल जाए। आंबा मंजरे मधुमा तलय हो, आंबा मंजरे मधुमा तलय हो, तैसने पिया मातल जाए, रे तैसने पिया मातल जाए। ही तुलसी पतया चिट्ठी लिख भेजाए हो, तुलसी पतया चिट्ठी लिख भेजाए रे सामुजी नैना ढर कतलोर, रे सामुजी नैना ढर कतलोर। अपने नया वह चिट्ठी लिख भेजाए हो, अपने नया वह चिट्ठी लिख भेजाए रे समुझी नैना ढर कतलोर, रे समुझी नैना ढर कतलोर। ही नागह नागिन के चुरछो तलय हो, नागह नागिन के चुरछो तलय रे तैसने पिया छोड़ल जाए, रे तैसने पिया छोड़ल जाए। बड़ा बेकार लागेल रिहनी के जब ओकर पिया परदेश चल जायल, एखन आवी तखन आवी कर आसरा जोहते रहेल। और बसंत मौसम, बसंत कर महीना बड़ा कष्टकारी होएल जब पिया घर में नी रहनत। कतना सुंदर कहेल कि तुलसी पतैया चिट्ठी लिख भेजे रे, समुझी नैना ढर के ललो, नाग नागी न केचुर जे लखे छोड़े न, सेहे लखे मोर पिया भी मुके छोड़ के चल गेलक। बड़ा बहुत प्रकृति संबंधित गीत मन नागपुरी में भेटायल, बरन बरन कर शादी ब्याह से लेके अलग अलग किस्म कर प्रकृति संबंधित गीत मन भेटायल। कहे के माने कि हमरे कर वन पहाड़ से ही हमरे कर नागपुरिया समाज मन चलत रहे। एखन जैसे जैसे सभ्यता कर विकास होते होए लायक है, धीरे धीरे ये प्रचलन भी सिराते जाते। शादी ब्याह में प्रकृति कर कैसन स्वरूप है देखे के लिए शादी ब्याह में लायर गीत के रूप में हमरे के मिलेला। शादी ब्याह कर सीजन भी है, चढ़ जाए है तो गीत मिलेला कि पहले कर आदमी मन पत्री दोना पत्री में भात तियन खात रहे, शादी ब्याह में दोना पत्री कर प्रचलन चलत रहे। और जो मर मेहमान आवत रहे से के काठी झूरी में बैठाए के, काठी में बैठाए के का करत रहे कि पंक्ति वाइज, मतलब एक लाइन से बैठाए के सबके भातियन खियात रहे। तो पत्री पड़त रहे तो जनाना मन हमरे कर नगपुरिया माए बहन मन गीत के गावत रहे। कैसे गावत रहे से के तनिकुन हम दू कड़ी सुनाए के चाहती। पतरी जे परी गेल यो रे your, सजन जे बैठी गेल जांघा जो रे राजा, राम रसैखन बुमरोर, ए राजा राम रसैखन बुमरोर। पतरी जे परी गेल यो रे your, सजन जे बैठी गेल जांघा जो रे राजा, राम रसैखन बुमरोर, ए राजा राम रसैखन बुमरोर। कतना सुंदर प्रकृति कर वर्णन की पतरी दोना पड़ गेलक, सजन जे बैठी गेल जांघा जो, जब बैठत रहे तो जांघ कर जोरी चलत रहे। वही लखे बहुत सारा श्री वृंदावन से संबंधित भी बहुत सारा प्रकृति कर नागपुरी में गीत है। एगो बिहार से ही संबंधित गीत है, प्रकृति चित्रण गीत के कई सकील हमरे थोड़ा सी कर एक दो लाइन हम उदाहरण देवे कर प्रयास करती, सुने में अच्छा लागे हमके लागेला और अपने मन सहराबे भी के हमके लागेला। गोपाल गारी गीत के कहे न, श्री वृंदावन सये पत्र मंगाल, दोना लावल अधिकारी, यहाँ जी दोना लावल अधिकारी। श्री वृंदावन सये पत्र मंगावे, दोना लावल अधिकारी, यहाँ जी दोना लावल अधिकारी। कहे के मतलब बरन बरम कर प्रकृति चित्रण से संबंधित गीत है, पेड़ पौधा से संबंधित गीत है, बरन बरन कर गीत है। हमरे कर राज्य में प्रकृति कर नया अब चीज मन भेटायल और गीत अलग अलग मिलेल। औरा अपने मन जानत हो, अब वन पहाड़ में औरा फर मिलेल, औरा से संबंधित एगो गीत है, बड़ा बेस गीत बनल है कि वन में औरा फरेल। और अपने मन जानत हो अब कि औरा पतई में फरेला, डायर में नहीं फरेला। और फल मने जैसे फर मने डायर मन में फरे, लेकिन औरा फरेला पतई में। तो गीत कर माध्यम से बहुत सुंदर लोकगीत में के वर्णन प्रकृति कर करल जाए है, गीत है। अवरा रे अवरा तोहे औरा जुग जीतले, डारी के छोड़ी औरा पतई में फरले, तोहे औरा जुग जीतले। अवरा रे अवरा तोहे औरा जुग जीतले, डारी के छोड़ी औरा पतई में फरले, तोहे औरा जुग जीतले। हे दुल्हावा हो दुल्हावा तोहे दुल्हा जुग जीतले, दुल्हावा हो दुल्हावा तोहे दुल्हा जुग जीतले। कन्हैया के छोड़ दुल्हा सारी से रीतले, तोहे दुल्हा जुग जीतले। ए कन्हैया हो कन्हैया तोहे कन्या जुग जीतले, हे गोमक के छोड़ी कन्या देवर से रितले तोहे कन्या जुग जीतले। अवरा रे अवरा तोहे यौरा जुग जीतले। डारी के छोड़ी यौरा पतई में फरले तोहे यौरा जुग जीतले। अलग अलग किस्म कर प्रकृति संबंधित गीत मिलेला, बरन बरन कर, करम कर, फगुआ कर, सबकर कहल जाए सकेला। तो बरसात कर भी प्रकृति से संबंधित गीत मन भेटायल। एगो छोटा से हमर लिखल गीत है कि एकला जीवा काले कांदेला, प्रकृति से संबंधित क्या मायने ला, अपने मन कर में सुझाव दे सकीला। गीत है थोड़ा सा कि एकला जीवा कितना तकलीफ लागेला। गीत है, ये हो ये मैना गछ में कोइलो कांदेला। ओहरे दैया गछ में कोइलो कांदेला। गर्मी कर सीजन आवत है, गर्मी कर मौसम आवत है, बसंत ऋतु शुरू होवेला और कोइली कुहू कुहू करे लागेला। गीत है, ये हो ये मैना गछ में कोइलो कांदेला। तैसने ये काला जीवा कांदेला, हाय रे जीवा कांदेला, गछ में कोइलो कांदेला। तैसने ये कहला जीवा कांदेला, हाय रे जीवा कांदेला, गछ में कोइलो कांदेला। गछ पतया झरेला रे, गछ पतया झरेला रे, तैसने रे जीवा झरेला, तैसने रे जीवा झरेला, गछ में कोइलो कांदेला। ए तैसने ये कला जीवा कांदेला, हाय रे जीवा कांदेला, गछ में कोइलो कांदेला। नदी झरना बहेला रे, नदी नाला बहेला रे, के करो याद करेला, गछ में कोइलो कांदेला। अरे तैसने ये कहला जीवा कांदेला, हाय रे जीवा कांदेला, गछ में कोइलो कांदेला। जुगे सह कांदेला रे, कहाले ये कला मैना, गछ में कोइलो कांदेला। जुगे सह कांदेला रे, कहाले ये कला मैना, गछ में कोइलो कांदेला। तैसने ये कहला जीवा कांदेला, हाय रे जीवा कांदेला, गछ में कोइलो कांदेला। ओहरे दैया कि एकला जीवा कांदेला, जे लख वन में कोइलो कांदेला, गछ पतैया झरेला, तिसने जीवा मोर झरेला, एकला जीवा कांदेला। तो प्रकृति कर इसन अलग अलग वेराइटी कर, अलग अलग बरन बरन के वेराइटी का मतलब हिंदी इंग्लिश शब्द मनाया जाएला, मुधा बरन बरन कर गीत इसन नागपुरी में प्रकृति चित्रण से संबंधित गीत मन बहुत भेटायल। कहे के माने कि प्रकृति कर जे स्वरूप है, चाहे वो हम देखी ला, वो हर विधा पे प्रकृति कर गीत मन भेटायल। एगो बेटी छुआ के बाप हर जन्म से पोसेला पालेला, बैठ जायल बेटी छुआ तो उके विदा कर देवे ना। कितना सुंदर गीत बनलक उकर में। और गीत है, ई बहुते जहतन करी रे, पोसलो बढ़ालो मैना रे दैया, बहुत जतन से पोसलो बढ़ालो मैना, और आज काले मैना तो बन चढ़ी उड़ी चली गेले। सच में बेटी छुआ के पोसे न पाले न, जब बेटी छुआ बैठ जाएला तो के बन भेज देवे ना, कहे के मतलब कि ससुराल भेज देवे ना, जान न पहचान केकरो गला में बांध देवे ना। गीत है, ही बहुते जतन से पोसलो मैं पियो मैना, आज पियो मैना, हमर पोसल मैना अज मैना उड़ले आकाश। ये हो मैना अजी का हाले मैना मोर, अजी का आले मैना मोर, अजी मैना उड़ले आकाश। ओहरे कचकच कि बड़ा जतन से पोसली पालली और मैना अजुड़ के आकाश बन चल गेलक, दूसर जगन चल गेलक। एगो पिया प्रदेश जाए रहे कमाए के लिए और उकर घर नहीं उकर बेकई थर घर में रहे, बड़ा गरीबी रहे, खाए पिए कर भी उकर जगन बेस से नहीं होवत रहे। मुनगा कर एक घर कर बगल में हमरे का झारखंड में मुनगा गज कर बहुत महात्म है। केकरो घर में कोनो पावल जाए चाहे नहीं पावल जाए, गछ पावल जाए चाहे नहीं, कोनवे गछ मिले चाहे नहीं, मुनगा गछ जरूर भेटायल। काले की मुनगा से 3 गो तियन बनेल। कहावत भी है कि एगो गछ में 3 गो तियन, तो 3 बरन कर मुनगा से तियन भेटायल। तो सबको मुनगा के रोपे ना, और अलग अलग जब हर साल मुनगा के काट देवे ना तो ढूठू बाच जायल। तो वो ढूठू में एगो चरई, छोट चरई आए के बैठ जायल, घाघर चरई जेके ढेला चरई भी बहुत कोई कहे ना, जे गर्मी कर सीजन में चरई धान के गहूम खेत मन में मंडराए चलेल उड़ चलेल। तो वो घाघर आए के मुनगा कर ढूठू में बैठ जायल और च्यों च्यों करेला, आवाज करेला, बोलेला। तो बेकई थर घर से बाहरे निकलेला, जनाना हर घर से बाहरे निकलेला और कहेला घाघर से कहेला, ए घाघर मोर ठन तो कोनो न खे, पिया मोर परदेश जाए। गीत है, गीत कर रूप में प्रकृति कर बड़ा सुंदर चित्रण है, प्राणी कर चित्रण है, चरई चिरगुन कर चित्रण है। कहेला मुनगा कर ढोठुआ में बैठले रे घाघर, मुनगा के ढोठुआ में ही बैठले रे घाघर, का करू रे घाघर पिया न खाए घरे रे पिया न खाए घरे, का करूँ रे घाघर पिया न खाए घरे रे पिया न खाए घरे। मुनगा कर ढोठुआ में बैठले रे घाघर, मुनगा के ढोठुआ में, मुनगा के ढोठुआ में बैठले रे घाघर, का करूँ रे घाघर पिया न खाए घरे रे पिया न खाए घरे। घर न खे दाल चार ऋण नहीं मिले घाघर, घरे न खे दाल चार, घरे न खे दाल चार ऋण नहीं मिले रे, का करूँ रे घाघर पिया न खे घरे रे पिया न खे घर। ओहरे कचकच जब पिया न खाए और दाल चाउर भी न खे तो घाघर के का देवी। ओह इतना तो गरीबी हमारे छोटा नागपुर में है, इखनों तक ये गरीबी बनल आहे दूर देश गाँव घर में। आज हमरे बात करत ही प्रकृति चित्रण उपरे अंतिम बटे पहुंच जाए, सिराग बटे निंदे बटे पहुंच जाए। मधु मंसूरी झारखंड कर बारे में कहें कि नागपुर कर कोरा नदी नाला टका टुकू बन रे पतरा, करिल खोसा काशी फूल डिंडा समय झूला झूल रैलो, थेचका छोड़ा गुलेर घोरा थेचकी छोड़ी गोबर बिछे, नागपुर कर कोरा नदी नाला टका टुकू बन रे पतरा। कतना सुंदर बात कही है कि नागपुर कर कोरा में ते सुंदर सुंदर चीज मन चीज बसुत मन बसेला। तो आज लागिन इतने सन बात रही हमरे कर, आज हमरे बात करत रही नागपुरी में प्रकृति चित्रण उपरे गीत बहुत सर भेटायल और वो गीत मन कर बारे में हल्का फुल्का हमरे बात करत रही। अगला कड़ी में फिर एगो दूसर विधा पर हमरे बात करब। तब तक के लिए अपने मन से विदा लेवत ही, अपने मन कुशल मंगल रहो, यह हमार कामना के साथ सबके फिर से एक बार जोहार करत ही। जय जोहार, जय झारखंड।